अरशद आलम की प्रस्तुति। रे पटमन तू कितना नंबर रे पाटा करे का बताइए रे हमर 426 नंबर आ गया बात ठीक है हमर 446 नंबर आ गया रे हेने रे आज तू गाना भैंसी चरावे वाला सब लोई का फर्स्ट नया सोला होय बिहार बोर्ड भैंसी चरावे वाला सब लोई का फर्स्ट नया सोला होय बिहार बोर्ड होय बिहार बोर्ड लागता कि साचो पगलाया होय बिहार बोर्ड लागता कि साचो पगलाया होय बिहार बोर्ड डीजे नीतीश लागता कि साचो पगलाया बिहार बोर्ड कबहू न गइल कोचिंग कबई स्कूल रे ओ करो के नंबर अब की मिलल बकुल रे बात तो सही बा हां कबहू न गइल कोचिंग कबई स्कूल रे ओ करो के नंबर अब की मिलल बकुल रे बेगसिए वाला भइल न फेल रे घास गढ़े वाला हो गइल रे घास गढ़े वाला हो गइल रे मास्टर बालास्टर के देवे में तनिको शरम नहीं आया होय बिहार बोर्ड होय बिहार बोर्ड लागता कि साचो पगलाया होय बिहार बोर्ड लागता कि साचो पगलाया होय बिहार बोर्ड डीजे नीतीश लागता कि साचो पगलाया बिहार बोर्ड मंगला नाम हो सब मलस सारे कर बिहार बोर्ड के कोइले बट पर ऑफर बाके लइका रोड के ओकरे पर खोले बा नाम हो सब मलस सारा कर बिहार बोर्ड के कोइले बट पर ऑफर बाके लइका रोड के चुनो अनिल राजू कहे बात पड़ा के चवर में पढ़ के पास भइल बाटे लड़की चवर में पढ़ के पास भइल बाटे लड़की रहता खुशपी के गाना के जुस लगा मौका का फायदा उठाया होय बिहार बोर्ड होय बिहार बोर्ड लागता कि साचो पगलाया होय बिहार